शक वारी शयुनि खां बची वियो, उहो पंहिंजो दीन बि बचाए वियो, पंहिंजी इज़त बि बचाए वियो, पंहिंजो दीन बि बचाए वियो, पंहिंजी इज़त बि बचाए वियो। ऐं अॻिते फरमाइनि था वमन वक़अ फ़ि शुबहात, जेको शक वारी शयुनि में पवंदो, वक़अ फ़िल हराम, उहो वञी हराम में पवंदो। जेकॾहिं शक वारी शयुनि खां पंहिंजो पाण खे बचायाई, दीन बि हुनजो बची वियो, इज़त बि बची वई। पर शक वारी शयुनि में पियो त हिकिड़ो टाइम अहिड़ो ईंदो हराम में दाख़िल थी वियो। रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्लाह ताला जेको समूरी मखलूक जो ख़ालिक ऐं मालिक आहे ऐं राज़िक आहे, हुन ही दुनिया पंहिंजी कुदरत सां, पंहिंजी ताक़त सां ऐं पंहिंजी हिकमत सां उनखे ख़लक़ियो आहे। अल्लाह ताला जेका मखलूक ख़लक़ी आहे, दुनिया जो को बि इंसान उन ई मखलूक जो ॻाणेटो नथो करे सघे। केतिरा इंसान आहिनि दुनिया में, केतिरा जानवर आहिनि, केतिरा जीत आहिनि, केतिरा पखी आहिनि, केतिरियूं मच्छियूं आहिनि, केतिरा वण आहिनि, ऐं वणनि में केतिरा पन आहिनि। दुनिया जो को बि इंसान अल्लाह जी इन मखलूक जो ॻाणेटो नथो करे सघे। या केॾी वॾी रब जी अज़मत आहे। तंहिंजे करे अल्लाह ताला पाण क़ुरान करीम में फरमायो, वमा यअलमु जुनूद रब्बिक इल्ला हू, तुंहिंजे रब जा लश्कर केतिरा आहिनि। अल्लाह ताला फरमाए थो, अल्लाह खां सवाइ केर बि नथो ॼाणे। पर रब्बुल आलमीन जी अज़मत ॾिसो, उनजो शान ॾिसो। एतिरे वॾे तादाद में मखलूक, पर अल्लाह सभिनी खे रिज़्क़ फराहम करे रहियो आहे। दुनिया जो वॾे खां वॾो दौलतमंद इंसान, भले खरबे रुपया वटसि हुजनि, छा हू दुनिया जे सभिनी माण्हुनि खे 3 वेला मानी खाराए सघे थो? सुवाल ई पैदा नथो थिए। कंहिं में एतिरी ताक़त न आहे, न कंहिं वटि एतिरी दौलत ऐं वसाइल आहे। पर रब्बुल आलमीन इंसान छा, जानवर, जीत, पखी, मच्छियूं, सभिनी खे अल्लाह ताला रिज़्क़ अता करे रहियो आहे। छाजे करे? उनजो हिकिड़ो नालो आहे अर-रज़्ज़ाक़, रिज़्क़ अता करण वारो। क़ुरान करीम में फरमायाई, वमा मिन दाबतिन फिल अर्ज़ इल्ला अलल्लाहि रिज़्क़ुहा। अल्लाह ताला फरमाए थो, धरती ते जेका बि चुरण फिरण वारी शइ आहे, उनजी रोज़ी जो ज़िम्मो अल्लाह ताला खयो आहे। जेकॾहिं रिज़्क के इंसान जे हथ में हुजे हा, नाराज़ थी पवे हा, रिज़्क बंदि करे छॾे हा, त केतिरा माण्हू बुख विघे मरी वञनि हा। पर अल्लाह इहो रिज़्क पाण वटि रखियो आहे। अल्लाह पंहिंजे दोस्तनि खे बि रिज़्क ॾिए थो, पंहिंजे दुश्मननि खे बि, बल्कि घणो करे पंहिंजे दुश्मननि खे दुनिया में ज़्यादा ॾिए थो। ॾिसो, जॾहिं इब्राहीम अलैहिस्सलाम, इस्माईल अलैहिस्सलाम बैतुल्लाह जा बुनियाद खणनि पिया, मथे कनि पिया, अल्लाह खां दुआ घुरनि था, या अल्लाह हिन मके जे शहर खे तूं अमन वारो बन। अॻिते कहिड़ी दुआ घुरनि था? वर्ज़ुक़ अहलहू मिन समरात मन आमन मिनहुम बिल्लाहि वल यौमिल आखिर। या अल्लाह,
हिते जा जेके रहण वारा आहिनि उन्हनि खे तूं रिज़्क़ अता कर, मेवनि मझां, पर उन्हनि खे जेके तो ते ईमान आणीनि था ऐं जेके क़यामत ते ॾींहं ते ईमान आणीनि था। इब्राहिम अलैहिस्सलाम दुआ में इहो शर्त लॻायो, पर अल्लाह ताला छा फरमायो? क़ाल वमन कफ़र फउमत्तिउहु क़लीलन सुमस्तरहु इला अज़ाबिन नार व बिअसल मसीर। अल्लाह ताला फरमायो इब्राहिम ईअं कोन थींदो, जेके काफ़िरनि जिन कुफर कयो आहे तिन खे मां थोरो फ़ाइदो ॾींदुसि। क़लीलन, थोरो छो? दुनिया में केतिरा बि ऐश ऐं आराम करे वरी बि ख़ात्मो थियणो आहे, केतिरियूं बि अयाशूं करे पर वरी बि क़लील आहे आख़िरत जे मुक़ाबले में। फरमाई उन्हनि खे मां ॾींदुसि, पर पोइ क़यामत जे ॾींहुं उन्हनि खे बेवस करे लाचार करे जहन्नम जी बाहि में दाख़िल कंदुसि। त मालूम थियो अल्लाह ताला काफ़िर खे जेके संदसि दुश्मन आहिनि तिन खे बि रोज़ी ॾिए थो। अॼु बि तव्हां ॾिसो दुनिया जे अंदरि जेके गैर मुस्लिम आहिनि तिन वटि केतिरे क़दर दौलत आहे, इहो को मयार कोन्हे त अल्लाह हिन मज़ा राज़ी आहे। अल्लाह पंहिंजे प्यारनि बाननि खे आज़माईंदो आहे। अल्लाह जे बाननि में सभ खां अफ़ज़ल केरु आहे? मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पर कहिड़े हाल में ज़िंदगी गुज़री? ॿ महीना गुज़री वेंदा, घर में टांडो कोन भरंदो हो। बाद औकात बुख विघे तलहा बिन अबू तलहा साहबी चवे थो अल्लाह जे नबी खे मूं पासा वराईंदे ॾिठो। महिमान अचे थो, घर वारनि वटि माण्हू मोकिलीनि था, हर जॻह तां जवाब अचे थो त घर में पाणी खां सवाइ कुझु कोन्हे। माना दुनिया जी दौलत को मयार कोन्हे त जंहिं वटि ज़्यादा दौलत आहे अल्लाह उन खां को राज़ी थी चुको आहे, अहिड़ो को बि मयार कोन्हे। हाणे अल्लाह ताला असांखे हुकुम ॾिनो आहे, रोज़ी ॾियण वारो अल्लाह आहे, पर अल्लाह क़ुरान में 3 तबक़नि खे हुकुम ॾिनो। हिकु आयत जेका हाणे मूं तिलावत कई सूरह अल बकरा जी, उन में अल्लाह पूरी इंसान ज़ात खे हुकुम ॾिनो आहे। ॿी आयत में अल्लाह ताला मोमिननि खे हुकुम ॾिनो आहे, ऐं टी आयत में अल्लाह ताला पैगंबरनि खे हुकुम ॾिनो आहे। ऐं हुकुम हिकु ई आहे, जंहिं मां तव्हां अंदाज़ो करे सघो था त केतिरो अहम हुकुम आहे जेको अल्लाह सभिनी इंसाननि खे बि ॾिनो, मोमिननि खे बि ॾिनो ऐं पैगंबरनि खे बि ॾिनो। पहिरीं अल्लाह ताला हुकुम ॾिनो सभिनी इंसाननि खे, या अय्युहन्नास, ऐ इंसानो कुलू मिम्मा फिल अर्ज़ हलालन तय्यबा। ऐ इंसानो धरती में जेकी कुछ हलाल ऐं पाक आहे उन में जा खाओ। कुलू मिम्मा फिल अर्ज़ हलालन तय्यबा। धरती में ज़मीन में जेकी कुछ हलाल आहे ऐं पाक आहे अल्लाह ताला समूरी इंसान ज़ात खे हुकुम ॾिनो त उन में जा खाओ। ॿियो हुकुम ॾिनाई वरी मोमिननि खे, साॻी सूरत अल बकरा अल्लाह ताला फर या अय्युहल्लज़ीन आमनू कुलू मिन तय्यिबात मा रज़क़नाकुम। ऐ ईमान वारो, जेका रोज़ी असां तव्हांखे ॾिनी आहे उन मज़ा पाक रोज़ी खाओ। जेकी कुझु असां तव्हांखे ॾिनो आहे उन मज़ा पाक शइ जेका तव्हां वापरायो उन खे खाओ। मोमिननि खे हुकुम ॾिनाई। टियों हुकुम वरी सभिनी पैगंबरनि खे। अंदाज़ो लॻायो त केतिरे क़दर अहम हुकुम आहे। हलाल रोज़ी जी तलब ऐं उनखे खाइण जो हुकुम आहे। अल्लाह ताला फर या अय्युहर रसूल, ऐ पैगंबरो कुलू मिन तय्यबात वअमलू सालिहा इन्नी बिमा तामलून अलीम। ऐं पैगंबरो पाक शयूं उन मां खाओ, नेक अमल करियो, तव्हीं जेकी कुझु करियो पिया अल्लाह खे उनजो पूरी ॼाण आहे, पूरो इल्मु आहे। हाणे अल्लाह ताला इंसाननि खे हुकुम ॾिनो हलाल शयूं तव्हां वापरायो, पाक शयूं खाओ। मोमिननि खे हुकुम ॾिनाई
हलाल ऐं पाक शयूं वापरायो। पैगंबरनि खे हुकुम ॾिनाई तव्हां पाक शयूं खाओ, हलाल शयूं खाओ। इन मज़ा तव्हीं अंदाज़ो करे सघो था त इस्लाम में हलाल ऐं पाक शइ जी केतिरे क़दुरु अहमियत आहे। जेकॾहिं हलाल रोज़गार आहे तव्हां जूं दुआऊं क़बूल थींदियूं। हलाल रोज़गार आहे, अल्लाह जे रस्ते में जेकी कुझु ॾींदो इंशा अल्लाह अल्लाह क़बूल करण वारो आहे। हलाल रोज़गार आहे, उन सां गॾु अक़ीदो सही आहे, नेक आमाल आहिनि, तव्हां जन्नत जे रस्ते ते हली रहिया आहियो। तव्हां ॾिसो दीन इस्लाम असांखे हराम खां त रोकियो आहे, पर पाण सुगुरा फरमाइनि था जॾहिं कंहिं शइ में शक पइजी वञे। हिकिड़ो अहम उसूल अल्लाह जे नबी ॿुधायो, जेके गंढ ॾेई छॾियो, ज़हन में विहारे छॾियो। दुनिया में रहंदे काफ़ी मसइला पेश ईंदा आहिनि, अदा हलाल आहे हराम आहे। के मौलवी चवनि था हलाल आहे, के मौलवी चवनि था हराम आहे। हाणे केॾांहुं वञूं? अहिड़े टाइम ते जॾहिं शक पइजी वञे, मोमिन जो कमु आहे, उन कम खे छॾे ॾे। पाण सुगरा फरमाइनि था हिकिड़े सहाबी खे नसीहत कंदे, दा मा युरीबुक इला मा ला युरीबुक। पाण सुगरा फरमाइनि था जेका शइ तोखे शक में विझे उनखे छॾे ॾे। शक पइजी वञे थी हलाल या हराम, छॾे ॾे। इला मा ला युरीबुक, उहा शइ इख्तियार कर जंहिंमें शक न हुजे, तोखे यकीन हुजे त शइ हलाल आहे। अहिड़े नमूने सां पाण सुगरा फरमाईंदा, सही बुखारी जी रिवायत आहे, अल हलाल बय्यनुन वल हराम बय्यनुन। पाण फरमाईंदा हलाल बि पधरो आहे, हराम बि पधरो आहे। व बैनहुमा मुश्तबिहातुन, ऐं इन्हनि ॿिन्ही जे विच में वरी के शयूं अहिड़ियूं आहिनि जेके शकी आहिनि। हलाल पधरो, हराम पधरो, पर ॿिन्ही जे दरमियान के अहिड़ियूं शयूं आहिनि जेके शकी आहिनि। माण्हू शक में पइजी वञे थो त हलाल आहे या हराम आहे। अल्लाह जो नबी फरमाए थो, पाण फरमाए ला यालमुहुन्न कसीरुम मिनन नास। पाण फरमाईंदा घणा माण्हू उनखे नथा सुञाणनि, घणनि माण्हुनि खे उन्हनि जी ख़बर कोन्हे। पोइ अॻिते पाण छा था फरमाइनि, फमन इत्तक शुबहात फ़क़द इस्तबरा लिदीनिही व इर्ज़िही। अल्लाहु अकबर, केॾी अज़ीम नसीहत पाण फरमाए विया। पाण फरमाइनि था जेको अल्लाह जे प्यारे पैगंबर मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अंदाज़ो लॻायो असांखे केतिरे क़दुरु अज़ीम नसीहत कई आहे। अॼु केतिरा अहिड़ा मसइला पेश अचनि था जॾहिं असांखे शक पैदा थियो वञे, अदा केॾांहुं वञूं? हलाल आहे हराम आहे, ॿिन्ही तरफ़नि उलमा जूं फतवाऊं आहिनि। पोइ तक़वा इन ई शइ जो नालो आहे, तव्हां उन शइ खे छॾे ॾियो, तव्हां उन शइ खे छॾे ॾियो जॾहिं शक पैदा थी वञे। तव्हां पंहिंजो दीन बि बचाए वेंदा, इज़त बि बचाए वेंदा, पर जॾहिं शक वारी शयुनि में तव्हां काहे पिया, ऐं मुमकिन आहे तव्हां हराम जे अंदरि बि दाख़िल थी वञे, ऐं बिल्कुलु ईअं थींदो आहे। उन खां पोइ दोस्तो, अल्लाह जे प्यारे पैगंबर मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे ॿुधायो त सभ खां बहितरीन ताम कहिड़ो आहे, खाधो कहिड़ो आहे, कमाई कहिड़ी आहे। उहा कहिड़ी कमाई आहे, कहिड़ो ताम आहे जेको सभ खां भलो आहे। सही बुखारी जी हदीस पाण फरमाइनि था, मा अकल अहदुन तामन कतो खैरुम मिन अन याकुल मिन अमल यदैहि। पाण फरमाइनि था जेको सभ खां भलो ताम आहे, सभ खां भलो खाधो आहे, उहो कहिड़ो आहे त को इंसान पंहिंजे हथ जी कमाई करे, पंहिंजे हथ सां कमाए। मिन अमल यदैहि, हथ जी जेका कमाई आहे, इन खां भलो ॿियो को बि ताम कोन्हे, ॿी का बि कमाई कोन्हे। उहे माण्हू वही सोचीनि, जेकॾहिं ईमानदारी सां पंहिंजो माना कमु कनि त केतिरे क़दुरु फज़ीलत आहे। हिकिड़ो मज़दूर आहे, राज़ो आहे, मिस्त्री आहे, वाढो आहे, केतिरा अहिड़ा माण्हू आहिनि जेके पंहिंजे हथनि सां कमु कनि था, कमाई कनि था, बशर्ते के ॿियनि शयुनि खां बचनि, ईमानदारी सां पंहिंजो कमु कनि।
पूरो वक़्तु लॻाइनि, ठगी न कनि। अल्लाह जे नबी इन ई कमाई खे, इन ताम खे सभ खां भली कमाई करार ॾिनो आहे। जॾहिं इंसान पंहिंजे हथ सां जेको माना कमाई कंदो आहे, अल्लाह जे नबी फरमायो दाऊद अलैहिस्सलाम पंहिंजे हथनि जी कमाई खाईंदो, हथनि सां कमु कंदो हो। अल्लाह जो नबी, या एतिरी बहितरीन रोज़ी आहे। उन खां पोइ पाण सुगुरा फरमाइनि था त क़यामत जे क़रीब हिकिड़ी ख़ासि निशानी ज़ाहिर थींदी जो माण्हुनि खे हलाल ऐं हराम जी तमीज़ कोन रहंदी। अॼु ॾिसो इहा शइ अची चुकी आहे, पंहिंजे अखियुनि सां असां ॾिसूं पिया। तक़रीबन हर माण्हू चाहे थो त अरबपति हुजां, करोड़पति हुजां, घटि में घटि लखपति हुजां, को कहिड़े बि तरीक़े सां मूंखे माल मिले, बसि पैसा घुर्जनि। सूरत हाल पंहिंजे साम्हूं आहे, चाहे सियासी मैदान हुजे, समाजी मैदान हुजे, मज़हबी मैदान हुजे, तक़रीबन हर जॻह ते अल्लाह ताला रहम फरमा हालत ॾाढी ख़राब आहे। पैसा घुर्जनि, आमदनी हुजे, चाहे हराम मज़ा छो न मिले। अल्लाह जे नबी फरमायो, सही बुखारी जी हदीस आहे, याती अलन्नास ज़मानुन, पाण फरमाईंदा माण्हुनि ते हिकिड़ो दौर अहिड़ो ईंदो, ला युबालिल मरु, जॾहिं माण्हू खे इहा परवाह कोन हूंदी, मा अख़ज़ मिनहु अम मिनल हलाल अम मिनल हराम, उनखे इहा परवाह कोन हूंदी त जेका शइ आउं वठां पियो, कमायां पियो, उहा हलाल आहे हराम, माना इहा परवाह ई उनखे कोन हूंदी। अॼु इन हदीस जी रोशनी में जॾहिं पाण जाइज़ो वठूं था त इन हदीस जी सदाकत पाण जे साम्हूं अचे थी। इल्ला माशा अल्लाह, जेके वॾा नेक ऐं मुत्तक़ी परहेज़गार माण्हू आहिनि, उन्हनि खां सवाइ कंहिंखे परवाह आहे? सिर्फ़ु हिकिड़ो ई टारगेट आहे, पैसा मिली वञनि, दौलत मिली वञे, पोइ कहिड़े बि तरीक़े सां मिले, पर असांखे दौलत मिलणु घुरिजे। हालांकि इहा का मामूली ॻाल्हि कोन्हे। अल्लाह जे नबी जो फरमान आहे, ला तज़ूलु क़दमा अब्दिन हत्ता युसअल अन अर्बईन। शेख अलबानी रहमतुल्लाह अलैह इन हदीस खे सही तरग़ीब तरहीब जे अंदरि आंदो। पाण फरमाइनि था, क़यामत जे ॾींहुं बानू पंहिंजा पेर जेके आहिनि ॿई, उहे चोरे कोन सघंदो, हटी कोन सघंदो, जेसि ताईं उन खां 4 सुवाल न कया वञनि, 4 सुवालनि जो जवाब न ॾे। पहिरियों अन उमिरि ही फीम अफनाह, तोखे उमिरि मिली, तो कीअं गुज़ारी पूरी उमिरि। अन शबाब ही फीम अबलाह, तोखे नौजवानी मिली, नौजवानी तो कीअं गुज़ारी। हालांकि नौजवानी उम्र में शामिल आहे, पर नौजवानी जो ख़ासि सुवाल थींदो, छो त ज़िंदगी जो इंतहाई अज़ीम इहो वक़्तु आहे। ख़ासि सुवाल थींदो, नौजवान बि ज़हन में रखनि त नौजवानी किथे गुज़रे पई, अल्लाह जी इताअत में, अल्लाह जे रसूल जी इताअत में, या बिछड़ायूं कंदे, ज़िना कंदे, इग़लामबाज़ी कंदे, फैश फिल्मूं ॾिसंदे, शराब पीअंदे, नशा आवर शयूं इस्तेमालु कंदे। हर माण्हू सोचे, ख़ुसूसन नौजवान। ख़ासि सवाल थींदो, उन खां पोइ टियों सुवाल अन माल ही, माल जे बारे में, दौलत जे बारे में। कहिड़ो सुवाल थींदो? मिन ऐन इक्तसबहु व फीम अनफक़हु। हिकिड़े सुवाल में 2 सुवाल, हिकिड़े सुवाल में 2 सुवाल। तो पैसा कमाया की, माल तो कमायो की, ईमानदारी सां या ठगियूं कंदे, फ्रॉड कंदे ऐं बेईमानी कंदे, कहिड़े तरीक़े सां तो माल कमायो। ऐं ॿियो सुवाल, तो ख़र्च किथे कयो? छा शराब नोशी में, ज़िना में, बेहयाई जे कमनि में? किथे तो दौलत ख़र्च कई? तो दौलत कमाई किथां, तो ख़र्च किथे कई? हिकिड़े सुवाल में 2 सुवाल। ऐं चोथों सुवाल थींदो अन इल्म ही मादा अमल फी है, जेको इल्म तोखे मिलियो तो उन मुताबिक़ केतिरो अमल कयो। इहो इंतहाई ख़तरनाक सुवाल आहे, ख़ुसूसन अहले इल्म खां, उलमा खां, दीन जी तबलीग करण वारनि खां। इहो उन्हनि खां सुवाल ख़ासि तौर ते थींदो, जेको इल्म मिलियो उन मुताबिक़ तो केतिरो अमल कयो। छो त जेकॾहिं पाण अमल नथो करे, ॾुहारी थी वेंदो।
मुजरिम थी वेंदो। ये 4 सुवाल क़यामत ते ॾींहुं हर माण्हू खां कया वेंदा। पाण सुगरा फरमाइनि था तेसि ताईं इंसान पंहिंजा पेर चोरे कोन सघंदो जेसि ताईं 4 सुवालनि जा जवाब न ॾे। हाणे जॾहिं इंसान कमाई करे थो, उन कमाई जे अंदरि हराम शामिल थी वञे त उन जे लाइ अहादीस मुबारका जे अंदरि सख़्तु वईदूं आयल आहिनि। 3 वईदूं आयल आहिनि, तव्हांखे आउं ॿुधायां थो। पहिरीं वईद कहिड़ी आहे त उन जी दुआ क़बूल कोन थींदी। अॼु ॾिसो, अलाह रहम फरमाए, असां केतिरियूं दुआऊं घुरूं था पर दुआऊं क़बूल कोन थियूं पवनि। आम तौर ते दुआऊं क़बूल ई कोन थियूं पवनि। छाजे करे? उनजो मेन रीज़न इहो ई आहे जेको अल्लाह जे नबी ॿुधायो, जॾहिं कमाई हराम जी हुजे अल्लाह दुआ क़बूल नथो करे। हदीस में अचे थो, पाण सुगरनि हिकिड़े माण्हू जो ज़िक्र कयो, युतील सफ़र, पाण फरमाईंदा डिघो सफ़र कयो आहे। ऐं तव्हांखे ख़बर हूंदी त मुसाफ़िर जी दुआ क़बूल थींदी आहे। हिन वॾो सफ़र कयो आहे। अश अस अगबर, उनजा वार खिंडरियल आहिनि। वॾे सफ़र जे करे इंसान जा वार बि जेके से बेतरतीब थी वेंदा आहिनि। अगबर, कपिड़नि ते मथे ते धूड़ आहे, लट आहे। अॼु बि जेकॾहिं तव्हां कंहिं खुलियल सवारी में सफ़र करियो, तव्हांजी हालत इहा ई थी वेंदी। वार बि तव्हांजा खिंडरजी वेंदा, कपिड़ा बि तव्हांजा मिटी में ख़राब थी वेंदा। माना ही माण्हू बज़ाहिर क़ाबिल रहम हालत जे अंदरि आहे, हालत उनजी क़ाबिल रहम आहे। वार खिंडरियल आहिनि, मथे में कपिड़नि ते धूड़ आहे। या मुद्दो यदे समा, पंहिंजा 2 हथ पाण सुगरा फरमाइनि था आसमान ॾांहुं मथे खणे। आसमान ॾांहुं छो थो खणे? इन में बि गौर करियो न। जेके चवनि था अल्लाह ज़ात जे लिहाज़ खां हर जाइ ते मौजूदु आहे, उन्हनि खां पुछो तव्हां हथ हेठि छो नथा खणो? साॼे छो कोन था खणो? खाॿे छो कोन था खणो? मथे हथ छो था वञनि तव्हांजा? हथ हमेशह मथे छो था वञनि? इन जे करे जो इंसान जी फितरत में चवे थी त मुंहिंजो परवरदिगार मथे, अर्श ते मुस्तवी आहे, हर जाइ ते कोन्हे। हर जाइ ते उनजो इल्म आहे, कुदरत आहे, इहातो आहे, लेकिन उनजी ज़ात अर्श ते मुस्तवी आहे। इन ते सलफ सालिन सहाबा जो इजमा आहे। पंहिंजा 2 हथ मथे खणे थो ऐं पुकारे थो या रब या रब। अल्लाह जो नालो आहे, सुहिणो नालो। अल्लाह उनजे ज़रिए दुआ क़बूल बि करे थो। हीअ अल्लाह जो नालो वठी या रब ऐं मुंहिंजा परवरदिगार, ऐं मुंहिंजा परवरदिगार, पर दुआ क़बूल कोन थी पवे। हालांकि बज़ाहिर अहिड़ी सूरत में आहे जो दुआ उनजी क़बूल थी वञे। पाण सुगरा फरमाइनि था इन जे करे व मत अमहू हरामुन व मशरबहू हरामुन व मलबसहू हरामुन व गुज़िय बिल हराम फअन्ना युस्तजाबु लिज़ालिक। सही मुस्लिम जी हदीस आहे। पाण सुगरा फरमाईंदा खाधो हराम जो, पीतो हराम जो, जिस्म ते कपिड़ा पातल हराम जा, परवरिश थी हराम ते। अहिड़े माण्हू जी दुआ क़बूल कीअं थींदी? माना वॾी सज़ा आहे हराम खाइण वारे खे जो उनजी दुआ क़बूल कोन थी पवे। ॿी ॻाल्हि, अञा हिकिड़ी वॾी सज़ा, बिल फर्द हराम कमाए वरी अल्लाह जे रस्ते में सदको करे। अहिड़ा माण्हू बि आहिनि, सोचींदा आहिनि दादा रिश्वत वरितीसूं, व्याज जा पैसा आहिनि, छो न कंहिं ग़रीब खे ॾेई छॾियां, मन मुंहिंजो गुनाह माफ़ थी वञे, मन मुंहिंजी ख़ता माफ़ थी वञे। ख़ता गुनाह माफ़ थियण ते परे जी ॻाल्हि आहे, उल्टो वज़न थींदो। जो न हराम खे सम्झो त क़बूल पइजी वेंदो, हुन सम्झो त हराम क़बूल पइजी वेंदो। मुस्लमान भाउ खे हराम खारायां, क़बूल त कोन थींदो, बल्कि उल्टो वज़न थींदो। हदीस इब्न हिब्बान जी पाण सुगरा फरमाइनि था वमन जमा मालन हरामन, जे हराम माल गॾु कयो, सुम्मत सदक बिही, उन मज़ा वरी सदको कयाई, ख़ैरात कयाई, लम यकुन लहू फी अजरुन, उन में खेसि को अजर कोन मिलंदो। वकान इसरुहु अलैहि, उनजो भार, उनजो वज़न उनजे मथां ईंदो, सिर ते ईंदो। जो हिन हराम खे सम्झो त क़बूल पइजी वियो। हराम खे मुस्लमान भाउ खे ॾिनाई,
क़बूल त कोन पवंदो, उल्टो इन जो वज़न जे सिर ते ईंदो। ही ॿी सदा उन में जा ख़ैरात या सदको क़बूल कोन थो पवे। ऐं टी जेका ॻाल्हि आहे इंतहाई ख़तरनाक, शेख अलबानी सही तरगीब तरहीब जे अंदरि हदीस आंदी, पाण सुगुरा फरमाइनि था ला यदखुलुल जन्नह लहमुन नबत मिन सोहतिन। पाण फरमाइंदा उहो गोश्त, उहो जिस्म जेको हराम मज़ा पलियो आहे सो जन्नत में दाख़िल न थींदो। या केॾी सख़्त वईद आहे। उहे सोचीन जेके दुनिया जी चंद रोज़ा ज़िंदगी जे लाइ हराम जो हिते संदरो वजो बीठा आहिनि। रिश्वत, व्याज, बेईमानी, ठगी, फ्रॉड, ॿियनि जी मिल्कियतनि ते कब्ज़ा, मुस्लमान भाउ खे धोखो, चोरी, ये सभु शयूं हिन जे अंदरि शामिल आहिनि। अल्लाह जे नबी फरमायो जेको गोश्त हराम ते पलियो आहे उहो जन्नत में दाख़िल न थींदो। सही तरगीब तरहीब जी हदीस, अंदाज़ो लॻायो। उन खां पोइ दोस्तो महदूद टाइम जे अंदरि आउं चाहियां थो त दोस्तनि खे ॿुधायां त उहे कहिड़ा कम आहिनि जिन खे शरीयत हराम करार ॾिनो आहे। तव्हां क़ुर हदीस पढ़ंदो त हराम खे वाज़े तौरु बयानु कयो वियो आहे। छो? हलाल शयूं त तमामु घणियूं आहिनि। हलाल खे एतिरो बयानु कोन कयो आहे जेतिरो हराम खे वाज़े नमूने सां बयानु कयो आहे। छाजे करे? जॾहिं माण्हू हराम खां बची वियो, जुमिलो यादि रखिजो, हराम खां बची वियो, पोयां जेका शइ बचंदी उहा हलाल हूंदी या मुबाह हूंदी। काल दिमाग़ में वेठी, जॾहिं तव्हां हराम खां बची विया, पोयां शइ जेका बचंदी छा हूंदी? या हलाल हूंदी या मुबाह हूंदी। तंहिंजे करे शरीयत ज़ोर ॾिनो आहे इन ॻाल्हि ते त इंसान हराम खां बचे। हाणे कहिड़ा कम हराम आहिनि, कहिड़ा धंधा हराम आहिनि, कहिड़ा कारोबार हराम आहिनि, अल्लाह जे प्यारे पैगंबर असांखे तफ़सील सां ॿुधायो। ख़ासि तौर ते वापारियुनि जे लाइ वॾी रहनुमाई आहे। पाण सुगरा फरमाइनि था अल मुस्लिम अखुल मुस्लिम, मुस्लमान मुस्लमान जो भाउ आहे, माना हुनजी ख़ैर खाई कंदड़ आहे। वला यहिल्लु लिमुस्लिमिन बामिन अखीह बयन फीह ऐबुन इल्ला बयनहु। हिकु मुस्लमान ॿिए मुस्लमान जो भाउ आहे। जॾहिं को मुस्लमान भाउ पंहिंजी का शइ ॿिए मुस्लमान भाउ खे विकिणे थो, उन ते लाज़िम आहे जेकॾहिं उन शइ जे अंदरि, उन सौदे जे अंदरि को ऐब आहे त उनखे बयानु करे। अॼु चाहींदा आहिनि त ऐब लिकी वञे, गिराक खे बेवकूफ़ बनाए रवानो करे छॾियो। को कपिड़ो ख़राबु आहे मथे में हणी छॾींदा, का शइ एक्सपायर्ड आहे मथे में हणी छॾींदा, ऐं सम्झंदा त केॾा असीं चालाक आहियूं, केॾा सही न आहियूं, इन मुस्लमान खे बेवकूफ़ बनाए छॾियोसीं, मुस्लमान खे बेवकूफ़ बनाए छॾियोसीं। हिकिड़ी एक्सपायर्ड शइ असां विकिणी छॾी, ऐब वारी शइ असां विकिणी छॾी। ही पढ़ाए पियो, फ़ख्र पियो करे, ख़ुशि पियो थिए, ऐं उन टाइम ते रब जे तरफ़ां उन ते रहमत वसे कोन पई, अल्लाह जो ग़ज़ब नाज़िल थिए, अल्लाह जो ग़ज़ब नाज़िल थिए पियो। जो मुस्लमान भाउ सां धोखो कयो आहे, जॾहिं बि का शइ विकिणो, इहो बि असांजे ईमान जी कमज़ोरी आहे। चवां थो असांखे शैतान धोखो ॾिए थो, ऐब बयानु कंदुसि त कोन वठंदो, तंहिंजे करे ऐब खे लिकाए छॾियां। अल्लाह अकबर, अल्लाह जा बाना ऐब बयानु करे छॾिया। ज़रूरी न आहे त न वठे, थी सघे थो कुझु घटि क़ीमत अंदरि तोखां वठी वञे, न वरिताई तॾहिं बि माशा अल्लाह तूं त गुनाह खां बची वए न, तूं त गुनाह खां बची वए, तो त मुस्लमान भाउ खे धोखो कोन ॾिनो। इन खां मथे कामयाबी आहे जो तूं गुनाह खां बची वञे। तंहिंजे करे वापारी ते लाज़िम आहे, सिर्फ़ु वापारी न, को बि असीं कमु करियूं था, ज़मीन जो सौदो करियूं था, दुकान जो सौदो करियूं था, का बि शइ विकिणूं था, लाज़मी या जानवर विकिणूं था, ऐब आहे। असां उन मुस्लमान भाउ खे ॿुधायूं। केतिरा वापारी आहिनि जेके कुर्बानी जे ॾींहंनि में ग्राहक सां धोखो कंदा आहिनि। हदीस में शर्त आहे जानवर ॿिनंदो हुजे, हे ठग छा कंदा आहिनि, जानवर वेचारो अञा खीरो आहे, उनजा हेठियां ॾंद किराए छॾींदा आहिनि, टोड़े छॾींदा आहिनि। छा जानवर खे तकलीफ़ कोन पए थी हूंदी? अल्लाह जो ग़ज़ब इन बदबख़्त ते थींदो या कोन थींदो?
तो धोखो बि कयो ऐं अल्लाह जी मखलूक खे तो ईज़ायो। तुंहिंजा दंद भॻा वञनि त तोखे ख़बर पवे न, तुंहिंजा केरु दंद भञे त ख़बर पवे तकलीफ़ केतिरी थी थिए। ज़ालिम, तूं धोखो ॾी पियो मुस्लमान भाउ खे, कूड़ करी पियो ऐं हिकिड़े जानवर खे अल्लाह जी मखलूक खे ईज़ाई पियो, उनजा दंद भञे छॾींदा। गिराक खे धोखे ॾियण जे लाइ त ॿिन्हनि जो जेको सो थियण वारो आहे, तंहिंजे करे ऐब बयानु करणु ज़रूरी आहे। उन खां पोइ कारोबार जे अंदरि धोखो न आहे ॾियणो, फ्रॉड न आहे करणो। हदीस आहे सही मुस्लिम जी 500 हिकिड़े बाज़ार में निकिरी विया। बाज़ार में हिकिड़े अनाज जे दुकान ते अचनि था, अनाज पियल आहे, उन में हथु विझनि था। हथु विझण सां महसूसु थियो त उन में आलाण आहे, उन में आलाण आहे। ऐं तव्हां सभु ॼाणो था त जॾहिं का शइ आली थी वेंदी आहे त उनजो वज़न वधी वेंदो आहे, उन में पाणी जो वज़न बि शामिल थी वेंदो आहे, ख़ुश्क थियण सां वज़न घटिजी वेंदो आहे। अल्लाह जे नबी फरमायो त ही आलाण छो आहे? वापारी जो अल्लाह जा रसूल बरसात जे करे, बरसात वठी उन बरसात जे पाणी जे करे ही जेको सो माना अन्न आलो थी वियो आहे, मथां खां ख़ुश्क आहे, अंदरां आलो आहे। पाण सगुरा फरमाइनि था अफला जअलतहु फौक़ तआम हत्ता यराहु अन्नास, जेकर ईअं हो न बरसात जे करे आलो थियो आहे त तोखे घुर्जे हा इहो आलो अन्न मथां रखी हा तां त ख़रीदार ॾिसी वठे, ख़रीदार खे बि ख़बर पइजी वञे त ही बरसात ते पाणी जे करे आलो थियो आहे, तो उनखे लिकाए रखियो आहे, माना तोखे ॾियण जे लाइ त वज़न ज़्यादा थी वञे। अल्लाह जे प्यारे पैगंबर मोहम्मद रसूल ने छा फरमायो? इहा हदीस हर दोस्त ज़हन में रखे। पाण फरमाईंदा मन गश फलाइस मिन्नी, जेको धोखो ॾे थो उनजो मूंसां को तालुक न आहे, मूं मझां न आहे, धोखे ॾियण वारो। अल्लाह जा बानो वेही सोचियो, असां अल्लाह जे नबी सां मोहब्बती दावा करियूं था, रबीउल अव्वल जो महीनो अचे थो, मीलाद मल्हायूं था, उन पैगंबर जे फरमान खे असां क़बूल कयो, फ्रॉड कोन था करियूं, धोखा कोन था ॾियूं, ग़लति शयूं कोन था विकिणूं। सम्झूं पिया त मुस्लमान भाउ वीचारो सादो आहे, उनखे कोई छॾींदा आहियूं, पर अल्लाह त ॾिसे पियो न, रब त ॾिसे पियो त मुंहिंजो बानू फ्रॉड करे रहियो आहे, ॿिए मुस्लमान भाउ खे धोखो ॾेई रहियो आहे। तंहिंजे करे जेकॾहिं को उन जे अंदरि ऐब आहे, कंहिं शइ जे अंदरि उनखे पधिरो करे छॾियो, वाज़े करे छॾियो, उन खां पोइ बि जेकॾहिं वठे थो तव्हां ते को बि गुनाह कोन्हे। उन खां पोइ अल्लाह जे नबी फरमायो, सही मुस्लिम हदीस, ला यहतकिरु इल्ला खातिउन, पाण फरमाइनि ज़ख़ीरा अंदोज़ी उहो कंदो आहे जेको गुनाहगार हुजे, नाफ़रमान हुजे। इस्लाम जे अंदरि एहतकार ज़ख़ीरा अंदोज़ी बि नाजाइज़ आहे, पर कहिड़ी? थोरो वाज़े कंदो अञा। हिकिड़ो ग़रीब माण्हू आहे, ॿनी मज़ा उनखे कुझु अन्न मिले थो, सोचे थो अदा हीअं रेट एतिरो कोन्हे ऐं रखी छॾियां, बाद में सीज़न में विकिणंदुसि, क़ीमत ज़्यादा हूंदी, या ज़ख़ीरा अंदोज़ी कोन्हे, या ज़ख़ीरा अंदोज़ी कोन्हे। ज़ख़ीरा अंदोज़ी आहे त मसनूई तरीक़े सां कंहिं शइ जी शॉर्टेज करणु, बाज़ार जे अंदरि मार्केट जे अंदरि तव्हांजो क़ीमत वधी वञे, मसनूई तरीक़े सां कंहिं बि शइ जी शॉर्टेज करणु। ॾिसो गवर्नमेंट जॾहिं ऐलान करण वारी हूंदी आहे त बाबा पेट्रोल जो अघु इम्कान आहे सुभाणे वधी वेंदो, तव्हां ॾिठो हूंदो केतिरा इहे जेके पेट्रोल जा डीलर विकिणण वारा पंहिंजो पेट्रोल बंदि करे छॾींदा आहिनि, विकिणंदा कोन, या एतकाफ़। पोइ हिकिड़ी राति जे अंदरि किरोड़नि रुपयनि जो फ़ाइदो, हिकु राति जे अंदरि। हालांकि मोमिन हुजे हा त विकिणणु बंदि कोन करे हा। अहिड़ा बि आहिनि अलाह जा बाना वीचारा, अहिड़ा बि आहिनि मुआशिरे जे अंदरि, ख़बर आहे सुभाणे रेट वधण वारो आहे, तॾहिं पेट्रोल विकिणंदा पिया आहिनि। इहो ईमान जी निशानी आहे। ऐं होॾां तव्हां कोई शइ लिकाए छॾी पंहिंजे गोदाम जे अंदरि, वेयर हाउस जे अंदरि, तव्हां त बाज़ार में शॉर्टेज थी वञे, मसनूई शॉर्टेज, माण्हू शइ खे वधीक क़ीमत ते वठनि। अल्लाह जे नबी फरमायो इहो माण्हू गुनाहगार आहे, इहो माण्हू नाफ़रमान आहे जेको ज़ख़ीरा अंदोज़ी करे थो। पर जेको ग़रीब मिसकीन चंद मण पंहिंजे के अन्न जा रखे थो, दादा जॾहिं रेट ज़्यादा थींदो आहे विकिणंदुसि, इहा ज़ख़ीरा अंदोज़ी कोन्हे, इहा ॿी शइ आहे, हू शइ ज़ख़ीरा अंदोज़ी जे अंदरि शामिल आहे। अहिड़े नमूने सां तव्हां ॾिसो
हिकिड़ो ॿियो कमु जेको आहे जेके शरीयत हराम करार ॾिनो कारोबार, उहा शराब जो विकिरो। शराब ख़ुदि बि हराम आहे, ठाहिण बि हराम, पीअण बि हराम, प्यारण बि हराम, ख़रीद करण बि हराम, विकिणण बि हराम, के ताईं पहचाइण उहो बि हराम, उन ते बि लानत आहे। जंहिं ताईं शराब पहचायो वञे उन ते बि लानत आहे, उन जो मुल ऐं टैक्स खाइण वारो उन ते बि लानत आहे, ठाहिण वारे ते बि लानत आहे, ठाराइण वारे ते बि लानत आहे। अल्लाह जे नबी सिर्फ़ शराब जे सिलसिले में 10 लानतूं कयूं, 10 लानतूं। हता कि मोमिन खे हुक्म आहे, ख़बर पइजी वञे त फलानी शादी, फलानी दावत, शराब जो दौर हले पियो, उन में न वञे। भले को वॾेरो रईस नाराज़ थी वञे परवाह न आहे, भले को MLA MPA मिनिस्टर नाराज़ थी वञे परवाह न आहे। यादि रखे रब नाराज़ थी वियो तबाह थी वेंदो, हिननि जी नाराज़गी जी का हैसियत कोन्हे। पाण सुगरा फरमाईंदा मन कान युमिनु बिल्लाहि वल यौमिल आखिर फला यक़उद अला माइदतिन तुदारु अलैहिल ख़म्र। जिन जो अल्लाह ते क़यामत ॾींहुं ते ईमान आहे उनखे घुर्जे अहिड़े दस्तरखान ते न वेहे जिते शराब जो दौर हलंदड़ हुजे, अहिड़ी दावत में न वञे। सोचो जॾहिं दावत में वञण जो बि उनखे मने आहे त पीअण जी इजाज़त कीअं हूंदी, विकिणण जी इजाज़त कीअं हूंदी। ऐं उनखां पोइ सिर्फ़ शराब न, अल्लाह जे नबी जो फरमान आहे हर नशा आवर शइ शराब, हर उहा शइ जेका नशो करे थी उहा शराब जो हुक्म में आहे। कुल्लु मुस्किरिन हरामुन, हर नशा आवर शइ हराम आहे। सिर्फ़ शराब न, अफ़ीम आहे, चरस आहे, भंग आहे, इहे शयूं हराम आहिनि, को शक कोन्हे नशो कनि थियूं। बल्कि इन दौर जे अंदरि सफ़ीनात, जंहिंजे वॾा वॾा जेके सफ़ेद पोश जेको कारोबार कनि पिया, पाण ख़बर आहे वॾा वॾा सफ़ेद पोश। हिकु दफ़ो सफ़ीना जे चकर में अची वियो, असीं ॾिसंदा आहियूं हिकिड़े ॾींहं में 25-30 खाईंदो, पिनंदो पर खाईंदो। मानी न मिले उनखे परवाह कोन्हे, खाधो न मिलेसि त परवाह कोन्हे, पर पिनी बि सफ़ीना खाई। ये मुनशियात जे अंदरि शामिल आहे, सरकार बि हिनखे मुनशियात जे अंदरि शामिल कयो, ड्रग्स जे अंदरि। लेकिन कारोबार हले पियो। ऐं डॉक्टर में ख़बर आहे मैदो तबाह, गुर्दनि ते असर, ब्लड प्रेशर वधे थो ऐं तव्हांजी मर्दाना ताक़त ख़तमु वक़्त खां अॻु। जेके बि मवाली आहिनि वञी हाल उन्हनि जा ॾिसो, नौजवानी में पोढ़ा थी चुका आहिनि, नौजवानी जे अंदरि इहा शइ बि हराम आहे, नशा आवर आहे। लेकिन अॼुकल्ह विकिरो थिए थो, ख़बर आहे सेफ आमदनी आहे, का पुछा कोन थींदी, सिर्फ़ु ॾेती लेती हुजे मथे, आराम सां कारोबार हले पियो। पर इहे जेके पैसा गॾु कनि पिया हराम जा पैसा आहिनि। रब इन्हनि खां इंतकाम वठंदो, क़ौम जे नौजवाननि जो इन्हनि बेड़ो गर्क कयो आहे, इहे बि सदा भोगींदा, बचंदा कोन अल्लाह जी पकड़ खां। हराम शइ जो विकिरो कनि पिया। छा हलाल शइ कमाए नथा सघो? हलाल आमदनी कोन्हे, पर छा आहे दुनिया जा पुजारी, माल गॾु करणो आहे बाय फेयर मीन्स आर फाउल मीन्स, सही तरीक़े सां या ग़लति तरीक़े सां, पर मिड़े ई माल अचे। नशा आवर हर शइ हराम आहे। ऐं यादि रखी छॾियो जेका शइ हराम आहे उनजो विकिरो बि हराम आहे। इहो बि क़ाइदो शरीयत जो यादि करे छॾियो, जेका बि शइ शरीयत हराम करार ॾिनी आहे उनजो विकिरो बि हराम आहे। तव्हां ॾिसो अल्लाह जे नबी कुते ऐं ॿिली जी क़ीमत वठण खां मने फरमाई आहे। माण्हू कुता विकिणंदा आहिनि, केतिरा मुस्लमान वठंदा आहिनि, ऐं ॿिलियूं त काफ़ी वठंदा आहिनि। ॿिली हराम जानवर आहे, पाक, पाले सघो था, का मने कोन्हे, घर जे अंदरि रखी बि सघो था। सैयदना अबू हुरैरा सां गॾु बि हिकिड़ी ॿिली हूंदी हुई, घर में रखी सघो था, पाक जानवर आहे। लेकिन उनखे विकणबो कोन, ख़रीद कोन कबो। अल्लाह जे नबी ॿिली जी क़ीमत खां मने कई आहे, कुते जी क़ीमत खां सिर्फ़ उहो कुतो उनजी इस्तिस्ना आहे जेको शिकारी कुतो हुजे। शिकारी कुते जी इस्तिस्ना आहे, उनजो मुल्ह वठी सघे थो। लेकिन ॿिया जेके कुता आहिनि या ॿिलियूं आहिनि उनजो विकिरो नाहे करणो, न की विकिणणो आहे, न की उनखे ख़रीद करणो आहे। असां मां घणनि खे ख़बर कोन्हे। अहिड़े तरीक़े सां तव्हां ॾिसो
अल्लाह जे प्यारे पैगंबर मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व्याज खे वॾो गुनाह करार ॾिनो, तबाहकुन हलाक करण वारो, इज्तनिबु सबल मूबिकात, पाण सुगरा फरमाए 7 गुनाहनि खां बचो जेके तबाह करण वारा आहिनि। व अक्लुर रिबा, पाण फरमाईंदा व्याज खाइण बि हलाक करण वारो गुनाह आहे। ऐं अल्लाह जे नबी माना 4 क़िस्मनि जे माण्हुनि ते लानत कई आहे। लान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जे नबी लानत कई कंहिं ते? आकिल रिबा, व्याज खाइण वारे ते, व मूकिलहु खाराइण वारे ते, व कातिबहु लिखण वारे ते। असांजा उहे दोस्त गौर कनि जेके बैंक में सर्विस कनि था, लिखनि था या कोन था लिखनि? इन जे करे उलमा बैंक जी सर्विस खे हराम करार ॾिनो आहे, हराम करार ॾिनो वियो आहे सर्विस खे। व्याजी कारोबार थिए पियो, तव्हां पंहिंजे कलम सां लिखो पिया। व शाहिद आहे, ऐं जेके गवाही ॾियण वारा उन्हनि ते अल्लाह जी लानत आहे। अॻिते पाण फरमाईंदा वकाल हुम सवाउन, इहे गुनाह में सभ जा सभु बराबरि जा शरीक। मतां तव्हीं सम्झो त शाहिद ते गुनाह घटि थींदो, न, उन ते बि साॻियो गुनाह, लिखण वारे ते बि साॻियो गुनाह, खाइण वारे ते बि साॻियो गुनाह, खाराइण वारे ते बि साॻियो गुनाह। सभु गुनाह में बराबरि जा शरीक आहिनि, चाहे लिखण वारो हुजे चाहे गवाह हुजे। को माण्हू व्याजी कारोबार करे थो बैंक जे हवाले सां या कंहिं ॿिए माण्हू सां, तव्हां रुगो दस्तख़त वञी करियो था, शाहिद बणिजो था, तव्हां ते लानत अची, तव्हीं बि लानती थी विया। कलम सां तव्हां लिखियो, तव्हां लानती थी विया। एॾो वॾो गुनाह आहे जो क़ुर में अल्लाह ताला फरमाए थो जेके व्याज माण्हू खाइनि था से अल्लाह रसूल सां जंग लाइ तयार थी वञनि, अल्लाह रसूल सां जंग लाइ तयार थी वञनि। अहिड़ा लफ़्ज़ क़ुर करीम जे अंदरि कंहिं ॿिए गुनाह जे बारे में कोन आया आहिनि, कंहिं ॿिए गुनाह जे बारे में न। जेको अल्लाह रसूल सां जंग कंदो सो कामयाबु थींदो, कामयाबी हुन जे लाइ मुमकिन आहे, माना तबाही। बल्कि हिकु हदीस एॾी सख़्त आहे, ऐं चवां थो जेकॾहिं ईमान हुजे न सही सनद सां आहे। अल्लाह जे नबी फरमायो त व्याज जा 73 दरवाज़ा आहिनि, 73 जा दर्जा आहिनि। ऐसरोहा मिस्लु ऐं यनकिह रजुल उम्महु, उनजो घटि में घटि गुनाह इहो आहे जो माण्हू पंहिंजी सॻी वालिदा सां निकाह करे। एॾो वॾो गुनाह। असांजो मुल्की निज़ाम हले पियो व्याज ते, लाज़मी असांजा जेके हुक्मरान आहिनि सिध ज़िम्मेदार आहिनि, क़यामत ते जवाब हिननि खे ॾियणो पवंदो। पर असां घटि में घटि पंहिंजी ज़ात ताईं पंहिंजो पाण खे बचाइण जी कोशिशि करियूं, जेसि ताईं असांखे इख़्तियार आहे। जॾहिं असां वटि इख़्तियार न रहियो, अल्लाह असांजी पकड़ कोन कंदो। पकड़ तेसि ताईं थींदी जेसि ताईं इख़्तियार तव्हां वटि आहे बचण जो, पंहिंजो पाण खे बचायो। जेकॾहिं पूरे मुल्क जो निज़ाम हले पियो, हुक्मरान पकड़िया वेंदा। तव्हां पंहिंजो पाण खे बचाइण जी कोशिशि करियो, मुमकिन आहे, छो कोन्हे। अहिड़ो को बि कर्ज़ न खणो जंहिं ते व्याज हुजे। असांजा केतिरा सरकारी मुलाज़िम पघारूं खणंदा आहिनि, अॻे 24 हुयूं, कॾहिं 36 शायदि, ऐं हुन ते व्याज ॾींदा आहिनि। आख़िर में पिनण पारा थी वेंदा आहिनि, हर महीने हुननि जो पघार कटियो वेंदो आहे। मूंखे ॿुधायो केॾो वॾो गुनाह पंहिंजे सिर ते खणनि था। बरकतूं ख़तमु, अल्लाह जी लानत मथां, छाजे करे हिननि माण्हुनि व्याज कयो। बल्कि उलमात इन ते बि बहस कयो आहे, सरकारी मुलाज़िम जॾहिं रिटायर थिए थो, GP फंड जेको जनरल प्रोविडेंट जेको फंड आहे, उन ते बि गवर्नमेंट तव्हांखे व्याज ॾिए थी। हनफी उलमा तक़रीबन जेके देवबंदी आहिनि से चवनि था जाइज़ आहे। बरेलवी उलमा जे अंदरां अल्लामा ग़ुलाम रसूल सईदी चवे थो त इहो व्याज आहे, ऐं अहल हदीस उलमा तक़रीबन उन्हनि जी फतवा आहे त इहो व्याज आहे। इहो व्याज आहे छो त गवर्नमेंट सर्विस में जॾहिं तव्हां इंटर थींदा आहियो, तव्हां खां लिखायो वेंदो आहे, फॉर्म भरायो वेंदो आहे, उन में लिखियलु हूंदो आहे आया तव्हीं GP फंड ते इंट्रेस्ट वठणु चाहियो था या न। ऑप्शनल आहे, इख़्तियारी आहे। गवर्नमेंट बाक़ाइदे लफ़्ज़ इस्तेमालु कयो इंट्रेस्ट जो। हाणे मौलवी चवनि था त व्याज कोन्हे, अजीब ॻाल्हि आहे। ॾियण वारो चवे थो व्याज आहे, वठण वारो चवे थो व्याज कोन्हे। अॼु अल्लाह रहम फरमाए, घणा सरकारी मुलाज़िम आहिनि
अल्लाह रियाकारी खां बचाए। 1991 में जॾहिं 90 में मूंखे सर्विस मिली ऐं हली वियुसि माना त DG ऑफिस हैदराबाद जे अंदरि, पहिरीं पहिरीं इहो वञी कमु कनि त बाबा मूंखे व्याज न खपे। मूंखे क्लार्क ॿुधायो साईं ईअं न करियो। वॾियूं ॾाढ़ियूं उन्हनि जूं हुयूं, उन्हनि जूं ॾाढ़ियूं तव्हांजी ॾाढ़ी खां डिघियूं हुयूं, लफ़्ज़ मूंखे यादि आहिनि, उहे इहे वठी विया व्याज। तव्हां पछताईंदो, मुंहिंजो न सुवाल ई पैदा नथो थिए। मुंहिंजो अल्हम्दुलिल्लाह शऊरी फ़ैसिलो आहे, हराम आहे, छाजो पछता। तॾहिं मूंखे चयाईं अल्लाह रियाकारी खां बजाए तहदीस नेमत तौरु ॿुधायां थो, मूंखे चई हेल्थ डिपार्टमेंट में डॉक्टर साहब तव्हां ॿिए नंबर ते आहियो, अव्हां खां अॻु में हिकु माण्हू आहे जंहिं इहो व्याज नाहे वरितो। मूंखे शौक़ु जाॻियो इहो माण्हू आहे केरु। मूंखां अॻु में अल्हम्दुलिल्लाह ख़बर पई त उहो बि अहले हदीस। केरु? डॉक्टर सजण मेमण साहब रहमतुल्लाह अलैह, डीपले वारो, नालो बि सजण हुअसि, पाण बि सजण हो। कि पहिरियों माण्हू आहे जे लिखी ॾिनूं त मूंखे इहे पैसा न खपनि। जेको माण्हू डायरेक्टर जनरल एस सां रिटायर थिए थो उनखे व्याज घणो मिले हा। सोचियो उन ज़माने जे अंदरि केतिरो व्याज मिले हा। अल्लाह रियाकारी खां बचाए, मूं बि तक़रीबन 15 लख रुपया छॾे ॾिना, हालांकि 18 ग्रेड में रिटायर थियसि। छा रब मूंखे छॾे ॾिनूं? ऐं अॻे खां वधीक ख़ुशहाल आहियां अल्लाह जी महिरबानी सां, का परेशानी कोन्हे। एतिरो रब दिलि जो सुकून ॾेई छॾियो, का बेचैनी कोन्हे। तव्हीं रब ख़ातिर क़ुर्बानी ॾियो, रब तव्हांखे छॾे ॾे, थींदो इलाज। इहो मुमकिन ई कोन्हे, इहो अल्लाह ते तव्हांजो ईमान उनजी कमी आहे जो सम्झो था तव्हां परेशान थी वेंदुसि। केतिरा दोस्तनि जिन इहो व्याज छॾियो आहे। मूंखे यादि आहे सिटी OPD में मुंहिंजी ड्यूटी हूंदी, हिकिड़ो डॉक्टर मूंसां गॾु ड्यूटी कंदो, गुज़ारे चुको आहे, बरेलवी मक्तब फ़िक्र जो। जॾहिं मूंसां उनजी ॻाल्हि ॿोल थी, एतिरो मुतमिन थियो, पाण वियो हुते AG ऑफिस कराची, लिखराए ॾेई आयो, बरेलवी मक्तब फ़िक्र जो डॉक्टर, त मूंखे इहो व्याज न खपंदो, गुज़ारे चुको आहे। इहो हिकिड़ी निशानी थी न, इन लाइ बि जुरत खपे। लखें रुपया छॾण खे सवला कोन्हे, जंहिं मुआशरे जे अंदरि इंसान 500 रुपया छॾण लाइ तयारु कोन्हे। इहो GP फंड बि जेकॾहिं अल्लाह ते तव्हांजो तवक्कुल आहे न, इनखे छॾे ॾियो। मूंखे शेख बदिउद्दीन शाह राशदी रहमतुल्लाह अलैह जी फतवा यादि आहे। जॾहिं लिखरायमि तंहिंखां अॻु में शेख शाह साहिब सां मशवरो कयुमि, शाह साहिब जो पुटु इहो हराम आहे, सऊं सिधो व्याज आहे। जॾहिं हुकूमत चवे थी व्याज आहे, वठण वारा चवनि त व्याज कोन्हे, अजीब ॻाल्हि आहे। जॾहिं हुकूमत पाण ॾियण वारी चवे पई त व्याज आहे, इंट्रस्ट आहे, तंहिंखे छॾे ॾे। दोस्तो इहो बि हिकिड़ो माना हराम जो क़िस्म आहे, इनखे छॾणु घुरिजे। उनखां पोइ ॿुधाईंदो हलां, अञा बि के अहिड़ा कारोबार आहिनि जेके माना हराम आहिनि ऐं नाजाइज़ आहिनि। बिल फ़र्ज़ के मुस्लमान भाउ सां जेको माना ठगी करे थो, फ्रॉड करे थो, धोखो ॾिए थो, चोरी करे थो। चोरी बि नाजाइज़ हराम आहिनि। पाण सुगरा फरमाइनि था, जॾहिं इंसान चोरी कंदो आहे तॾहिं मोमिन कोन हूंदो आहे, ईमान दिलि मां निकिरी वेंदो आहे। तंहिं करे शरीयत सख़्तु सलाह ॾिनी आहे, उनजो साॼो हथु कराई खां कपियो वञे, चाहे मर्द हुजे चाहे औरत हुजे। ईमान निकिरियो वञे जॾहिं इंसान चोरी कंदो आहे। अहिड़े तरीक़े सां रिश्वत, लान अल्लाह राशी वल मुर्तशी, पाण सुगरा फरमाइनि अल्लाह जी लानत आहे रिश्वत ॾियण वारे ते, रिश्वत वठण वारे ते, ॿिन्ही ते अल्लाह जी लानत आहे। हा, उलमा ते हिकिड़ी इस्तिस्ना कई आहे, बाज़ औक़ात के माण्हू वीचारा बेगुनाह हूंदा आहिनि, पर अहिड़ी जॻह ते फासी पवंदा आहिनि जिते मजबूरन पैसा ॾियण खां सवाइ जान कोन छुटंदी। ख़ुसूसन असांजे मुआशरे में पुलिस जो खातो, बाज़ औक़ात वीचारा बेगुनाह फासी पवंदा आहिनि, ख़बर आहे पैसा न ॾींदसीं सज़ा ॾींदा। हिते उलमा इस्तिस्ना कई आहे, पर शर्त कहिड़ो, पाण बेगुनाह हुजे, ॾोहारी न हुजे, मज़लूम हुजे। त मज़लूम जेकॾहिं पंहिंजे हक़ वठण जे लाइ ऐं दुश्मन जे उन चाल खां बचण जे लाइ जेकॾहिं कॾहिं रिश्वत ॾिए थो त अल्लाह माफ़ कंदो, पर पाण इस्तिग़फ़ार करे तंहिंखां पोइ ॾे, ख़ुशी सां न, इस्तिग़फ़ार करे तंहिंखां पोइ ॾे। रब इंशाअल्लाह पकड़ो कोन कंदो, छो त वीचारो मजबूर थी पियो। पर उन्हनि माण्हुनि जे लाइ त कोई जवाब ई कोन्हे जेके मदे सां रिश्वतूं वठनि पिया, मदे सां रिश्वतूं ॾियनि पिया। छो त रिश्वत घणो करे माण्हू तॾहिं ॾींदो आहे जॾहिं नाजाइज़ कमु कराईंदो आहे, हराम कमु कराईंदो आहे, ॿिए जे हक़ ते धारो हणंदो आहे, तॾहिं रिश्वत ॾींदो आहे। हा, किन हालतुनि में जीअं हाणे मूं ज़िक्र कयो, मजबूरी जे अंदरि हुनखे रिश्वत ॾियणी पई, अल्लाह माफ़ करण वारो आहे। सैयदना अब्दुल्लाह बिन मसूद जे बारे में बचे थो, हबशा जे मुल्क में वियो, हुते पुलिस हुनखे जले वरितो,
ऐं उन ज़माने में सैयदना अब्दुल्लाह बिन मसूद 2 दीनार ॾिना, तॾहिं हुननि छॾियो। इतां उलमा इस्तदलाल कयो आहे त माण्हू मज़लूम हुजे ऐं कंहिंजी हक़ तलफ़ी न थिए, पंहिंजी जान खे बचाइण लाइ मजबूरनि जेकॾहिं पैसा ॾियणा पवनि त ॾे, पर अल्लाह खां वरी माफ़ी तलब करे, इस्तग़फ़ार करे। लेकिन ख़ुशी सां रिश्वतूं ॾियण ऐं वठणु अल्लाह जी लानत आहे उन ते, माना रहमत खां तरियल हूंदो। उन खां पोइ दोस्तो हिकिड़ो ॿियो कमु आहे जंहिंजे बारे में उलमा जो इख़्तिलाफ़ आहे, ॿुधाईंदो हलां। किस्तनि जो कारोबार, ओधर ऐं नक़द में फ़र्क़ु। बिल फ़र्ज़ हिकिड़ो वापारी का शइ विकिणे थो, मोटर साइकिल आहे, चवे थो बाबा जेकॾहिं मूंखां कैश वठंदे त 50,000 में, ओधर वठंदे 6 महीननि ते 70,000, ओधर ते 70,000, कैश में हींअर 50,000। हाणे इन ई मसइले ते उलमा जो इख़्तिलाफ़ आहे, जाइज़ आहे या नाजाइज़ आहे। जमहूर उलमा, सऊदी अरब जा तक़रीबन सभु उलमा, देवबंदी तक़रीबन सभु उलमा, अहले हदीस में जा शेख अब्दुल्ला नासिर रहमानी, शेख अब्दुल सत्तार हम्माद ऐं ॿिया उलमा तिन जी फतवा आहे त इहो कारोबार जाइज़ आहे, बशर्ते के जेकॾहिं बिल फ़र 70,000 तय कया 6 महीननि ते, 6 महीना गुज़री विया, पैसा न ॾेई सघियो त उनखे पैसा वधाइणा कोन्हे, उहे ई रखणा आहिनि। उहे ई 70,000 हूंदा, को ॾंढ उन ते कोन लॻंदो, जुर्मानो कोन लॻंदो। ॻाल्हि अॻ में क्लियर थी वञे त बाबा ऐं 6 महीननि ते तोखे 70,000 ॾींदुसि, ऐं 6 महीननि न ॾेई सघे, अदा न करे सघे, तॾहिं बि उन ते ॾंढ नाहे हणणो, जुर्मानो नाहे हणणो, इहो कमु जाइज़ आहे। लेकिन ॿिए तरफ़ जयद उलमा आहिनि जेके चवनि था इहो कमु हराम आहे ऐं व्याज में दाख़िल आहे। नाला वठंदो वञा, उन पासे बि अज़ीम उलमा आहिनि, शेख बदियुद्दीन शाहराश्दी रहमतुल्लाह अलैह, शेख मोहम्मद नासिरुद्दीन अलबानी रहमतुल्लाह अलैह, शेख ज़ुबैर अली ज़ई रहमतुल्लाह अलैह, शेख मुबश्शिर अहमद रब्बानी हफ़िज़हुल्लाह, शेख मुहिबुल्लाह शाहराश्दी रहमतुल्लाह अलैह, शेख अब्दुल मनान नूरपुरी रहमतुल्लाह अलैह, शेख मोहम्मद इब्राहिम भट्टी हफ़िज़हुल्लाह, वॾा वॾा उलमा उहे चवनि था त इहो बि व्याज जो क़िस्म आहे। ही महीननि ते जेको 6 महीननि ते 20,000 वठे पियो, इहे छाजा वठे पियो, उन वक़्त जो फ़ाइदो वठे पियो, उनजी मजबूरी जो फ़ाइदो वठे पियो, तंहिंजे करे इहा शइ व्याज में आहे। हाणे इख़्तिलाफ़ थी पियो, छा कजे। हिकु तरफ़ जमहूर उलमा आहिनि, मेजॉरिटी अक्सर उलमा चवनि था जाइज़ आहे, ॿिए तरफ़ कुझु उलमा आहिनि जेके चवनि था नाजाइज़ आहे। हाणे ईमान जी तक़ाज़ा इहा आहे जेका हदीस अॻ में ॿुधाए चुको आहियां, दा मा युरीबुक इला मा ला युरीबुक, अल्लाह जे नबी फरमायो जेका शइ तोखे शक में विझे उनखे छॾे, उहा शइ इख़्तियार कर जंहिंमें शक न हुजे। हाणे जॾहिं उलमा जूं फतवाऊं हिक ॿिए जे ख़िलाफ़ अची वियूं, मोमिन उहो आहे, मुत्तक़ी उहो आहे, परहेज़गार उहो आहे जेको इन कम खे छॾे। शक त पैदा थी वियो न, जयद उलमा जूं फतवाऊं बि अची वियूं जिन हिन खे व्याज करार ॾिनो आहे, तंहिंजे करे अहिड़ी शइ खां जेको बचे त बहितर आहे। वठे थो त उलमा जूं फतवाऊं आहिनि जाइज़ हुजण जूं, ॿिए तरफ़ अक्सर उलमा जी फतवा आहे त जाइज़ आहे, पर तक़वा ऐं परहेज़गारी इन शइ जो नालो आहे त माण्हू अहिड़े कम खां बि बची वञे त बहितर आहे। उन खां पोइ दोस्तो के कम अहिड़ा आहिनि जिन खे शरीयत नापसंदि कयो आहे। हिकिड़ो कमु आहे पिनण, गदागरी, बेगर्स, जेके सॼो ॾींहुं बाज़ारनि में हलंदा वतंदा आहिनि, हर जॻह ते हथ टंगियो बीठा हूंदा आहिनि। जेकॾहिं वाक़िअतन को वीचारो मजबूर आहे, वाक़िअतन सुवाल करे सघे थो, ऐं सुवाल करणु गुनाह कोन्हे, हता की कोशिशि इहा करणु घुरिजे सुवाल न करे, पर करे थो त करे सघे थो, जाइज़ आहे। पर जेकॾहिं को माण्हू इनखे कारोबार बनायो वेठो आहे, हैबिचुअल आहे, आदी आहे, त पोइ हुनजे लाइ सख़्तु वईद आहे। ऐं पाण जे मुआशिरे में अहिड़ा माण्हू काफ़ी आहिनि जेके हैबिचुअल आहिनि, जिन पेशो बनायो आहे गदागरी खे, पिनण खे। अल्लाह जे नबी फरमायो, सही बुखारी हदीस आहे, अहिड़ो माण्हू जॾहिं क़यामत ॾींहुं ईंदो जेके पिननि था, आदती पिनण वारा, लैस फी वजही मुज़अतो लहमिन, उन जे चेहरे ते गोश्त जो टुकड़ो बि क़यामत ॾींहुं कोन। वही सोचो, गोश्त जेकॾहिं चेहरे ते न हुजे इंसान केॾो भयानक लॻंदो, केॾो ख़ौफ़नाक। जेकॾहिं गोश्त न हुजे चेहरे ते, सिर्फ़ु हॾु हुजे, केतिरो इंसान भयानक लॻंदो। हीअ अल्लाह जी वॾी महिरबानी आहे। हीअ चप असांजा जेके आहिनि न, इन्हनि 32 ॾंदनि खे ढकियो बीठा आहिनि। इहे रुगो चप न हुजनि इंसान खे तव्हां ॾिसी न सघो, एॾो ख़ौफ़नाक थी वञे, एतिरो ख़ौफ़नाक थी वञे। बकरी पाण ज़बह कंदा आहियूं, बाद में जॾहिं गोश्त हुनजो हटाए छॾींदा आहियूं, ॾंद केतिरा ख़तरनाक नज़र ईंदा आहिनि, केॾा ख़ौफ़नाक।
कि अल्लाह जी अज़मत ॾिसो, असांजा ऐब रब कीअं ढके छॾिया आहिनि। ही चप असांजे 32 ॾंदनि खे ढकियो बीठा आहिनि, ऐब ढकिजी विया आहिनि। अल्लाह जी केॾी वॾी महिरबानी आहे। पर जेकॾहिं को इंसान पिनण खे आदत बनाए थो, क़यामत ते ॾींहुं उनजे चेहरे ते गोश्त जो टुकड़ो बि कोन्हे। दोस्तो, उन खां पोइ अञा बि के कम अहिड़ा आहिनि जेके माना त नाजाइज़ आहिनि। इनामी बांड वठणु इहो जुआ जो क़िस्म आहे, व्याज जो क़िस्म आहे, हराम आहे। बीमो कराइण, इंश्योरेंस नाजाइज़ आहे। उलमा जी सभिनी जी फतवा, जेके बि जयद उलमा आहिनि, सभिनी जी फतवा आहे त इंश्योरेंस पॉलिसी नाजाइज़ आहे, हराम आहे। इस्लाम जे अंदरि कान जी गुंजाइश कोन्हे। ऐं हींअर उनखे नालो ॾिनो आहे तकाफ़ुल जो। कुझु माण्हुनि वरी तकाफ़ुल जो नालो ॾेई उनखे जारी करण जी कोशिशि कई आहे, पर जेकॾहिं गौर सां ॾिठो वञे त इहो तकाफ़ुल बि सही कोन्हे। इहो बि तक़रीबन साॻियो कमु आहे, रुगो हुनजा कपिड़ा मटाया विया आहिनि, रुगो इस्लामी नालो ॾिनो वियो आहे, लफ़्ज़ बदिलाया विया आहिनि। इहो तकाफ़ुल बि सही कोन्हे। उन खां पोइ वकालत जो पेशो, वकालत जो पेशो मुतलक़न हराम कोन्हे, नाजाइज़ कोन्हे, पर शर्त आहे जेकॾहिं वकील साहब कंहिं बेगुनाह मज़लूम खे छॾाइण जी कोशिशि करे थो, वॾो अजर आहे। ठीकु आहे, उन खां पैसा बि वठे, नाजाइज़ कोन्हे, बस शर्त आहे कि संदसि क्लाइंट जेको मोकिल आहे उहो मज़लूम हुजे, ॾुहारी न हुजे। केस विड़ी सघो था, पर इहो पेशो इंतहाई ख़तरनाक बणिजी वञे थो जॾहिं वकील कातिल खे छॾाइण जी कोशिशि करे, ॾुहारी खे छॾाइण जी कोशिशि करे, हराम खाइण वारो, कारोबार करण वारो उनखे बचाइण जी कोशिशि करे, त अहिड़ो वकील सम्झी छॾे जहन्नम जे रस्ते ते हले पियो, उहो जन्नत जे रस्ते ते कोन पियो हले। हू ॾुहारियुनि खे छॾाए पियो, गुनाहगारनि खे छॾाए पियो, ऐं बाद औकात एॾा ज़ालिम वेचारे मज़लूम खे फासाए छॾींदा, गुनाहगार खे छॾाए बेगुनाह खे जेल में हणाए छॾींदा। छा हिन जो हाल थींदो? चंद टकनि जे लाइ जेके अहिड़ा कम कनि था, क़यामत ॾींहुं हिन जो हाल छा थींदो? हा, वकील उहो आहे जेको के बेगुनाह वीचारे खे छॾाए, मज़लूम जो साथ ॾे। बिल्कुलु इहो पेशो उन सूरत में जाइज़ जॾहिं तव्हां मज़लूम जो साथ ॾियो, जॾहिं तव्हां बेगुनाह जो साथ ॾियो। पर जेकॾहिं गुनाहगार ऐं ॾोहारी जो साथ ॾियो था त इहो पेशो तव्हांखे जहन्नम में पहुचाइण जो ज़रियो थी सघे। दोस्तो, उन खां पोइ आख़िरी शइ ॿुधाईंदो हलां त जुआ बि इस्लाम जे अंदरि हराम आहे। अहिड़े तरीक़े सां सटो लॻाइण जी माण्हू लॻाईंदा आहिनि। पाकिस्तान जो कंहिंसां मैच थी वियो क्रिकेट जो, तव्हां ख़बर वॾी सटेबाज़ी थींदी आहे। बाबा जेको खटे वेंदो उनखे एतिरा पैसा मिलंदा, उहो वॾो सटो लॻंदो आहे, किरोड़नि बाद औकात अरबे रुपयनि जो। इहो सटो बि जुआ आहे, इहो बि हराम आहे। अल्लाह क़ुरान में फरमाया, या अय्युहल्लज़ीना आमनू इन्नमल ख़म्रु वल मैसरु वल अंसाबु व अज़लामु रिज्सुम मिन अमलि शैतान फज्तनिबूहु लअल्लकुम तुफ़्लिहून। ऐं ईमान वारो, शराब, जुआ, आस्ताना, ढारा, ये पलीत शैतानी कम आहिनि, इन्हनि खां बचो त तव्हीं कामयाब थियो। हिते अल्लाह जुआ खे पलीत कमु करार ॾिनो, तंहिंजे करे इहो सटेबाज़ी बि जुआ में शामिल आहे। ये चंद महदूद टाइम जे अंदरि मूं तव्हांखे शयूं ॿुधायूं। अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह ताला पाण खे हराम जे हर क़िस्म खां बचण जी तौफ़ीक़ अता फरमाए। यकीन ॼाणो इंसान जे दिलि जो सुकून बरकतूं हलाल जे अंदरि आहिनि। ज़रूरी न आहे तव्हां अरबपति बणिजी वञो, किरोड़पति बणिजी वञो, पर तव्हां मक़रूज़ न आहियो, ज़िंदगी सुकून सां गुज़ारियो पिया। अल्लाह जे पारां वॾो इनाम आहे, ऐं इहो इनाम उनखे मिलंदो आहे जेको हलाल जी रोज़ी जी तलब कंदो आहे। हराम खाइण वारे खे कॾहिं सुकून कोन मिलंदो, भले अरबे रुपया गॾु करे वठे दुनिया जे अंदरि। क़यामत ॾींहुं अज़ाब जे इंतज़ार में आहे, उहो त अॻिते हिसाब थींदो, पर दुनिया में बि उनखे सुकून कोन मिलंदो। असीं पंहिंजे अखियुनि सां ॾिसूं पिया, जेके हराम माल जे पुठियां आहिनि उनजो पेट भरिजे कोन थो, हली कोन था सघनि, ॿाह मां झले वठियो अचनि, खाधो नथा खाई सघनि, सुम्ही नथा सघनि, पर रब जो अज़ाब हिन ते मुसलत आहे। अञा बि दौलत खपे, अञा बि दौलत खपे, अञा बि दौलत खपे, तव्हांजो कब्र में पइजी वेंदा, इन जो पेट कोन भरंदो। अल्लाह जे नबी जो फरमान आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह ताला असांखे ज़िंदगी में हलाल कमाई जी तौफ़ीक़ अता फरमाए, हराम खां बचाए। वाखिरो दावाना अनिल हम्दुलिल्लाह।